आकाशवाणी। खबरां शिवी सूरी कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्खै च हर इक जनजातीय परिवार दे जीवन गी बेहतर बनाना मोदी दी गारंटी ऐ। वरिष्ठ भारतीय जनता पार्टी नेता ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें महाराष्ट्र दे चंद्रपुर च इक जनसभा गी संबोधित कीता। कांग्रेस ने अज्ज चुनां आयोग कश प्रधानमंत्री ते भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी हुंदी शकैत दर्ज कराई ऐ। कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस ने औंदे लोकसभा चुनाएं लेई जम्मू कश्मीर ते लद्दाख च सीट बंटवारे सरबंधी समझौते दी घोशणा कीती ऐ ते केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे एनडीए सरकार दा मुक्ख मकसद देसै दा विकास ऐ। ते मुल्खै च हर जनजातीय परिवार दे जीवन गी बेहतर बनाने दी मोदी दी गारंटी ऐ। छत्तीसगढ़ दे बस्तर डिवीजन दे अम्बाल ग्रां च अज्ज इक जन बैठका दे आयोजन च संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे लोकें दे सुखने मोदी दी गारंटी ऐ। उनें आखेआ जे उंदा मकसद मुल्खा दा विकास करना ऐ ते मुल्खै दे हर इक परिवार गी खुशहाल ते समृद्ध बनाना ऐ। उनें आखेआ जे पिछले 10 ब'रें च केंद्र च बीजेपी सरकार ने गरीबें दे कल्याण लेई नेकां योजनां बनाइयां न। केंद्र सरकार ने गरीबें गी उंदे हक दित्ते ते इसदा छत्तीसगढ़ दा बस्तर सब्भनें शा बड्डी मिसाल ऐ। मोदी होरें आखेआ जे पिछले 10 ब'रें च मुल्खै च 25 करोड़ लोक गरीबी थमां बाहर आई गे न। उनें आखेआ जे योजनाएं जिआं जे मुफ्त राशन ते आयुष्मान योजनाएं करी लोकें दे खर्चे घट्ट होई गे न ते बचत बधी गेई ऐ। मोदी होरें आखेआ जे कांग्रेस सरकार दे दौरान मुल्खै दी पंछान गरीबी बनी गेई दी ही। उनें आखेआ जे कांग्रेस ने कदें बी गरीबें लेई सोचेआ नेईं ऐ। वरिष्ठ भारतीय जनता पार्टी नेता ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज महाराष्ट्र दे चंद्रपुर ते गढ़चिरोली लोकसभा हलके थमां भारतीय जनता पार्टी मेदवारें दे हक्कै च संझा लै प्रचार कीता। चंद्रपुर च मोरवा हवाई अड्डे आले ग्राउंड च जन बैठका च राज्य दे भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता ते महाराष्ट्र च महायुति भ्याल दे नेता बी उत्थे मजूद हे। चंद्रपुर लोकसभा हलके लेई राज्य जंगलात मंत्री सुधीर मुंगंतीवार होर मेदवार न ते गढ़चिरोली थमां इसलै दे सांसद अशोक नेते होर गढ़चिरोली लोकसभा हलके थमां मेदवार न। कांग्रेस ने चंद्रपुर थमां साबका सांसद बालू धनोरकर उंदी घरेआली प्रतिभा धनोरकर, जिसलै के गढ़चिरोली सीट थमां डाक्टर नामदेव कीरसन। प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 10 तरीक गी महायुति मेदवार राजू पारवे लेई रामटेक लोकसभा हलके दे कान्हान इलाके थमां प्रचार करङन। श्री पारवे होर शिवसेना नशान उप्पर रामटेक लोकसभा सीट थमां नागपुर ग्रामीण थमां चुनां लड़ा'रदे न। इस म्हीने दी 19 तरीक गी पूर्वी विदर्भ च पंज हलके, जिस च नागपुर, रामटेक, चंद्रपुर, गढ़चिरोली, चिमूर, बांद्रा गंडोइया च चुनां होङन। कांग्रेस पार्टी ने अपने घोशणा पत्र दे बारै च प्रधानमंत्री ते बीजेपी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी हुंदे बयान गी लेइयै चुनां आयोग गी शकैत कीती ऐ। नमीं दिल्ली च कांग्रेस दे वरिष्ठ नेता सलमान खुर्शीद हुंदे नेतृत्व च अज्ज इक शिष्टमंडल ने चुनां आयोग कन्नै मलाटी कीती। खुर्शीद होरें दस्सेआ जे कांग्रेस दे घोशणा पत्र च मुस्लिम लीग दी छाप आले मोदी हुंदे बयान पर पार्टी ने ऐतराज जताया ऐ। उनें चुनां आयोग गी आखेआ जे इस मामले गी गंभीरता कन्नै लैंदे होई एह्दे पर कार्रवाई बी कीती जा। पार्टी प्रवक्ता पवन खेड़ा होरें आखेआ जे यूनिवर्सिटिएं च प्रधानमंत्री हुंदे होर्डिंग, बीजेपी नेता ते केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखर हुंदा कथित फर्जी हल्फनामा ते सूचना प्रसारण मंत्रालय आसेआ किश यूट्यूब चैनलें पर रोक जनेह् मामले बी पुट्टे न। कांग्रेस नेता राहुल गांधी होरें मध्य प्रदेश दे सिवनी जिले दे गनौरा च इक जनसभा गी संबोधित कीता। उनें आखेआ जे इस मुल्ख ते धरती पर पैह्ला हक जनजाति लोकें दा ऐ। राहुल गांधी होरें आखेआ जे कांग्रेस पार्टी इनें लोकें गी आदिवासी आखा'रदी ऐ। दूई पेठा बीजेपी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते अमित शाह होर इनेंगी बनवासी आखा'रदे न। आम आदमी पार्टी नेता संजय सिंह होरें अज्ज चुनावी बांड दे नांऽ उप्पर भ्रष्टाचार गितै भारतीय जनता पार्टी उप्पर दोश लाया। उनें दावा कीता जे जेह्ड़ियां कंपनियें भारतीय जनता पार्टी गी दान दित्ता, उनेंगी कर च छूट दित्ती गेई। श्री सिंह होरें दोश लाया जे पिछले 7 ब'रें च जेह्ड़ी 33 कंपनियें दे 1 लक्ख करोड़ रपेऽ दे घाटे दे बावजूद भारती जनता पार्टी गी 450 करोड़ रपेऽ दान दित्ते गे न। उनें इब्बी दोश लाया जे नेह कंपनियां बी हैन जिनें उंदे मुनाफे कोला बी मता दान दित्ता ऐ। आप नेता होरें बीजेपी उप्पर केईं दोश लाए। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस ने अज्ज औंदे लोकसभा चुनाएं लेई जम्मू कश्मीर ते लद्दाख लेई सीटें दे बंटवारे दे समझौते दी घोशणा कीती। दौनें पार्टियां त्रै-त्रै लोकसभा सीटें उप्पर चुनां लड़ोग। कांग्रेस दे मेदवार उधमपुर, जम्मू ते लद्दाख दिएं लोकसभा सीटें उप्पर, जिसलै के नेशनल कांफ्रेंस मेदवार अनंतनाग, बारामूला ते श्रीनगर लोकसभा सीटें पर चुनां लड़ोग। इस तांई नेशनल कांफ्रेंस दे नेता उमर अब्दुल्ला ते वरिष्ठ कांग्रेस नेता सलमान खुर्शीद होरें नमीं दिल्ली च घोशणा कीती। केंद्री मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे एनडीए सरकार दा मुक्ख मकसद मुल्खै दा विकास ऐ। नमक्कल च अज्ज इक रोड शो च बोलदे होई उनें आखेआ जे पिछले 10 ब'रें च मुल्खा दी अर्थव्यवस्था राई-बाई ते बुनियादी ढांचे आह्ला लेखा अगड़ा बधा'रदी ऐ। श्री सिंह होरें आखेआ जे भारत अर्थव्यवस्था आह्ली शक्ति बनने लेई अग्गे बधोग ते विश्व च त्री थाह्र उप्पर पुज्जोग ते तगड़ाई कन्नै आखेआ जे चुनां च एनडीए गी 400 सीटां थ्होङन। न्यूजीलैंड च प्रवासी प्रणाली गी किश बदलाव गितै भ्याल सरकार किश प्रवासिएं लेई वीज़ा नियमें गी सख्त करोग। प्रवास सरबंधी मंत्री एरिका स्टैनफोर्ड होरें मान्यता सरबंधी कर्मी आह्ला वीज़ा, AEWV, मुक्ख आरजी कम्म सरबंधी वीज़ा, जेह्ड़े जे 2022 च आने गे हे, जिस राएं महामारी च कर्मियें दी कमी गी पुर करने दी मदद कन्नै आनेआ गेआ हा, च बदलाव गी घोशणा कीती ऐ। मीडिया दी खबरें मुजब, पिछले ब'रे न्यूजीलैंड च सालाना कुल प्रवास दा औंकड़ा रिकार्ड स्तर 1,73,000 कोला मते उप्पर पुज्जी गेआ हा। रूस च तैयार कीते जा'रदे भारती नौसेना दे द'ऊं जंगी ज्हाजें गी इस ब'रे दे अखीरै तोड़ी नौसेना च शामल कीता जाई सकदा ऐ। रूस यूक्रेन तनाजे दे चलदे इनें जंगी ज्हाजें दे तैयार होने च चिर लग्गा ऐ। नौसेना च शामल होने दे बाद पैहले समुंदरी जंगी ज्हाज गी आईएनएस तुर्सिल, जिसलै के दूए गी आईएनएस तामल आखेआ जाग। भारती नौसेना दे इक दल ने हाल च गै रूस च समुंदरी ज्हाजें दे निर्माण आह्ले शिपयार्ड दा दौरा लाया ते इस परियोजना दा निरीक्षण कीता। भारती मौसम विभाग ने अगले 24 घैंटें दौरान तटीय भारत दे किश हिस्से च गर्म हवा आह्ले हालात बने दे रौह्ने दी पेशनगोई कीती ऐ। गर्म हवाएं दे हालात तटीय आंध्र प्रदेश, यानाम, रायलसीमा, तेलंगाना ते उत्तर ते अंदरूनी कर्नाटक च बनने दी पेशनगोई कीती ऐ। मौसम विभाग ने आखेआ जे तमिलनाडु, पुदुचेरी, कराईकल, केरल ते गुजरात दे तटी इलाकें च गर्मी ते उमस आह्ला मौसम रौह्ने दी पेशनगोई कीती ऐ। विभाग ने अगले 7 दिनें दौरान उप हिमालयन पश्चिम बंगाल, सिक्किम, असम, मेघालय, नागालैंड, मणिपुर, मिजोरम ते त्रिपुरा च हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा दी पेशनगोई कीती ऐ। पूर्वी मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, विदर्भ, पश्चिम मध्य प्रदेश, मराठवाड़ा ते मध्य महाराष्ट्र च बी हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा दी पेशनगोई कीती गेई ऐ। रूस दे विदेश मंत्री सर्गी लावरोव होर अज्ज चीन दी आधिकारिक यात्रा उप्पर पुज्जी गे न। अपने द'ऊं दिनें दे दौरे दौरान ओह् चीन दे हमरुतबा वांग यी हुंदे नै दबक्खी सैह्योग, यूक्रेन च हालात ते एशिया प्रशांत खित्ते उप्पर गल्लबात करङन। लावरोव हुंदा चीन दा दौरा उस बेल्ले होआ'रदा ऐ जिसलै दौनें मुल्ख राजनैतिक रिश्ते गी होर मजबूत करने बक्खी अगड़ा बधा'रदे न। मुक्ख मुक्ख खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे मुल्खै च हर इक जनजाति परिवार दे जीवन गी बेहतर बनाना मोदी दी गारंटी ऐ। वरिष्ठ भारती जनता पार्टी नेता ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें महाराष्ट्र दे चंद्रपुर च इक जनसभा गी संबोधित कीता। कांग्रेस ने अज्ज चुनां आयोग कश प्रधानमंत्री ते भारती जनता पार्टी दे वरिष्ठ नेता नरेंद्र मोदी हुंदी शकैत दर्ज कराई। कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस ने औंदे लोकसभा चुनाएं लेई जम्मू कश्मीर ते लद्दाख च सीट बंटवारे सरबंधी समझौते दी घोशणा कीती ते केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे एनडीए सरकार दा मुक्ख मकसद देसै दा विकास ऐ। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।